कहाँ हस यार? ये तो किचन में होही, का हे? अउ तो मैं जात हूँ ड्यूटी। हाँ। है ना? हाँ। अउ मैं आहूँ जल्दी से। हाँ। अउ घरे में रहिबे कि रे? हाँ। है ना? हाँ। हाँ। ठीक है। ठीक है। जा, आराम से जाबे अउ जल्दी आबे। हाँ, ठीक है। अउ तहूँ रहिबे घरे में। हाँ, ठीक है, नहीं जाओ। काहे कोनो आत जात रथे ना, हाँ। पहुना पाही घर में रहिबे, ठीक ठाक लगथे। हाँ, हाँ, ठीक। हाँ। कहूँ मत जाबे, कहूँ मत जाबे करथे। तो जान नान सगा पहुना ही करथे। आओ भौजी, का हाल चाल? हाँ, बने, बने, कोन ए दाई? अच्छा। बैठ ना, बैठ, बैठ ना भौजी, बैठ ना। ये भैया गाड़ी लेके निकल गे का? चल दिस, काहे काम हे तोला? वो का हे, महूँ हा ई रिक्शा ले हों। हाँ। अब सिटी में चलाथे भैया। हाँ, हाँ। अब सिटी में हाथ वाथ नहीं जमे हे। हाँ। त थोड़ा दू चार दिन बर घुमाए फिराए, महूँ ला सिखाए बर सिटी बिलासपुर में। घुमाए फिराए नहीं कहे जी। हाँ? ओला सिखाए बर कहिथे। हाँ, ट्रेनिंग। सिटी में, हाँ, शहर में, बिलासपुर में। ट्रेनिंग कहिथे, ट्रेनिंग। त वो के कति जान के निकल, इहे डाहन आन भौजी एकदम। ना, भौजी अस अपनापन चलथे आन भौजी। हाँ, सही। लेकिन एक ठन बात कहना रहिस भौजी। काय बात करना रहिस? ते नाराज हो जाता, ते डर भी लगथे भौजी। काबर नाराज होहूँ दाई, बने बात गोठियाबे त कइसे नाराज हो जाहूँ? एक चीज बताऊँ भौजी? हाँ, बता ना। ये कहाँ यार लंबोड़वा डोकरा ल पकड़े हस? दरुहा, मंदहा, गंजेड़ी, भंगेड़ी, दुनिया भर के। अब तोर संग जचे भी नहीं हुआ, ऐसे लगथे बिल्कुल जचबे नहीं करे भाई। देखबे खड़ खड़ ले दिखथे। हाँ, हाँ। अब दरुहा मंदहा दारू पानी पीथे खाथे। सिरतोन म जी, तुमन एकदम सही कहाथा। ए दादा, घेर में आ जाही तइसे लगाथे रे। कुछु कहे रहा था? नहीं, मैं कइसे दिखथों कि कहात रहे हूँ भौजी? ते हाँ, ये अति स्मार्ट, जान पूछ। गौ। हाँ, एकदम खूबसूरत। त भैया नहीं है का घर में? नहीं, ओखर से काय काम है? नहीं, अब चल दे। वो आंगन में जो बैठथन ना, ऐसे ढंग के बात करथन ते शोभा नहीं दे। हाँ। अउ अंदर कोई रूम अंदर कोई बात करबो ना, हाँ। वो अलग ढंग से प्रभाव पड़थे। अच्छा, ठीक है ना, त मैं, हाँ, अपन भीतरी कुरिया नहीं, हाँ। जिहाँ हमन सोथन, अच्छा। उंहचे तोला लेके चलत हों, चल, नहीं, आराम से गोठियाबो दुनों झन। अभी आदमी तो नहीं आए ना? अरे नहीं आए, वो रात के ही। अउ कोई लोग लइका पारा पड़ोस के तो अरे कोनो नहीं आए। सुन ना, तिहा ले मोर मन में झिझक, कपट, डर रहिथे, डर समाय रहिथे, बाहर के कन दरवाजा लगा का। आई हाँ जी, सही कहा। जा, जा, जा। ये नहीं लगा, दरवाजा लगा बा। आय? कोनो नहीं है, मैं चेता के रखे हूँ एक झन ला बोल के। नहीं, तिहा ले कन दरवाजा फंसा दे रहा हूँ जी। ले, ठीक है, मैं बंद करके आत हूँ, भाई। हाँ, हाँ। ते कंचू मत जाना। नहीं, करो। देख, ते हाँ जाबे नहीं, हाँ। कूदे फांदे का जगह नहीं मोर घर में, ते भाग सकत। ऐसे हाँ, का? ते निकल है ना। शांत बैठे हो, जा, मैं जब तक दरवाजा नहीं खोलूँ ना, तब तक ते नहीं जा सकत बाहर। अब कोनो नहीं आ सके। ठीक। अपन बल देते, कहाँ जाबे मोर भौजी? दरवाजा। हाँ, हाँ, नहीं, ठीक। ले जाए। हाँ। माँ कसम भाई, ऐसे खूबसूरत डौकी मिलिस, साले ला आज तक के ना मैं एकर जैसी औरत नहीं पाए रहे हूँ। मोर अंदर बेड में ले घूम के थे, ए, डे, डे, डे। 1 रुपया अंडा। हाँ। हाँ, चल, कौन? हमन भीतरी के कुरिया में जाबो। कौन से रूम में जाएंगे? ये दी कुरिया में। हाँ। खोलो। हाँ, हाँ, खोलो, खोलो। अंदर में हिंदी में बात करेंगे, हाँ? हाँ, हिंदी में गोठियाएंगे, हाँ। हाँ, भीतरी में। आइए। अरे, हिंदी नहीं, अंग्रेजी भी चलेगा अभी। आइए। आ रही हूँ, आ रही हूँ। आवन दे मोर फलाना, तहन बताहूँ। भड़ुआ गतर के दरवाजा बंद करो, दोबारा नहीं खोलो। रात देखा ने खून वून तो कोई कर नहीं लटके ना। हाँ भैया, बोल। एकदम बाड़ी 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 साड़ी बना रहे भैया। तो और एकदम सुना। मस्त लग रहा। भाभी भी की तैयारी में तो नहीं हो? चल रे, हट। चल रे, हट मत कर, कुछ तो बात है, एकदम मस्त दिख रहा है। अरे जब होई तब पता चल जाही ना यार, बक बक काहे करता चप्पा। भाई हो तो मेरे जैसा। चल सुना। लेकिन मैं आपकी बहन हूँ। हाँ वही बोल रहा हूँ, चल सुना, काहे के लिए मस्का मार रही है? भैया मेरे को 100 रुपए दे दो भैया। अरे काहे के लिए, इसीलिए तू मस्का मार रही है? 10 रुपए दे दो। चलो ठीक है। दे दो मेरे भैया। ज्यादा होगा तभी दे देना। हाँ, ऐसे। है। Thank you भैया, अब मैं जा रही हूँ कॉलेज। हाँ सुन, तू कॉलेज जा रही है ना? यस। तो अपने रास्ता पे आना और अपने रास्ते में जाना। और जहाँ कुछ होगा तो मेरे को फिर फोन कर देना। तुरंत लगाऊंगी। ठीक है ना? बाय भैया। चल, thank you भैया। कहाँ जी? खोल ना दरवाजा ला। कैसे हफरत? बैठ। कैसे? हफरत नहीं हूँ, थोड़ा सा अच्छा नहीं लगत हे। कैसे, का हो? हाँ, टाइप के। अरे, वो ढोल ढोल जानथस ना? हाँ, हाँ। वो रोगहा आ रिहिस तोर जाए के बाद में। अच्छा। मैं ह घर ला बहारत रहे, अंगना ला, बाहिर ला। हाँ, हाँ। वो आइस हे, भैया कहाँ हे, भैया, भौजी काय करत हस, बने दिखथस, ऐसे वैसे बहुत कन गोठियाइस हे, तोर बारे में मोला भड़कात रहिस हे। हाँ। वो लमगोड़वा हे, वैसे वैसे कहिके। हाँ, हाँ। हाँ, 10 ठन बात ला बोलिस। अच्छा। तहन मोला कहिथे, तोर कना पर्सनल गोठियाहूँ बात, ए में नहीं कर सकव, कोनो देखही सुनही कहिके। हाँ, हाँ। त मैं कस काम करे जानथस? बता ना। बाहिर के दरवाजा लगा के आए हंव। हाँ, हाँ। अउ धरे बहरी के मुठिया ला, ओला चुपचाप ले गेंव लुढ़ार के। अरे। बहला फुसला के। मैं कहा, मोर बेडरूम हे ना, जिहाँ हमन सोथन, हाँ, उहें तैं चल कहिके, त मोर संगे संग चल दिस लुटुर लुटुर। हाँ, हाँ। अस के कुटान कुटे हंव, अस के कुटान कुटे हंव नहीं, वो एक हफ्ता ले खटिया म पथरी हे। बने कुटे हस ना? बने कुटे हंव। अरे, मैं जानत रहे हंव, साले नियतखोर हे, ओकर गांव में कोई इज्जत नहीं हे। हाँ, जेती जाथे तेती कुकुर बरोबर एती तेती छुछुआरत रथे। अब कहूँ मैं रहतेंव ना, तो ओकर दूनों गोड़े ला काट दे रहतेंव। चल भाई, चुप हो जा, शांत हो जा। हाँ। चल खाना उना खाबे। हाँ, चल। अरे यार, एक नंबर के ठाएदार टूरी आत हे यार। रुक तो, आज एला ट्राई करके देखत हूँ। बैठ ना, I love you जानू। I love you जानू। सुन ना, कहाँ गई थी? मैं तो कॉलेज गए रही मम्मी। पढ़ने के लिए? हाँ। पढ़ाई के लिए? एक चीज बोलूं, बुरा त नहीं मानबे ना? नहीं माना, बता। माँ कसम, कब के मैं कर, 2-3 महीना हो गए बातचीत ला ओपन करहूँ कहात कहात, हाँ। मैं ओपन नहीं करत रहे हूँ। मैं तोला दिल से चाहित हूँ पगली। सही में? सच में माँ कसम। महूँ अब्बड़ मया करत हूँ, लेकिन भैया के डर में ना बोल नहीं सकत। ऐसे का? हाँ। ऐसे का? हाँ। I love you जानू। I love you too जानू। माँ कसम, महूँ तोर बिना रह नहीं सकूँ पगली। सही में? एकदम फकर फकर, एकदम आँखों आँखों में दिखत रहिथस रे पगली। सही में इतना मया करथो? इतना ज्यादा मया करथो, अतिक जड़ मया करथो। सही में? माँ कसम बोलत हूँ। महूँ एतका कन मया करथो। सच में? हाँ। अरे दादा रे, माँ कसम। रुको ना, तो घर के फोन आथे। अलग हट जा, अलग हट जा। हेलो भैया। हाँ छोटी, बोल। कहाँ? ये घर में तो हूँ। थोड़ा सा बगल में आ ना, दुकान के बगल में एक लड़का एकदम छेड़छाड़ करत हे। कौन लड़का है? वो ढोल ढोल कहिथे तेन, तैसे लगथे मोला। कहाँ पे है अभी तैं? जस्ट घर के थोड़े 10 कदम दूर में बा। तुरंत 2 मिनट में पहुंच जाऊँ। जल्दी आ, तुरंत आ, वहीं पे रोक के रख। हाँ, हाँ। सुन ना पगली। हाँ। चल ना यार, ये गाँव में नहीं रहना यार, कोई तरफ भगबो यार दोनों। चल ना, तो मैं तो रेडी छाव। मोर कर काम के कमी नहीं, एक से एक काम है मोला। तब बोल कितना कमा लेथो? माँ कसम, एक दिन में ना 20,000 ठेकेदारी करथों, 10,000, 20,000, 15,000। भैया। कैसे? हाँ, छोटी यही है ना? हाँ भैया, यही। कैसे? नहीं। और बहुत दिन के शिकायत चल रही ना, छेड़खानी बस। ये दे, ये दादा, ये दे, ये दे, ये दादा, ये दे, ये दे, ये दे, ये दादा, ये दे, ये दे, ये दादा। अरे दादा रे, माँ कसम भाई, का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे, माँ कसम फिदा हो गया हूँ भाई। आय, आज कुछ भी हो जाए, ये टुरी ला अपन बना के रहूंच मैं रे, अब मोर से लेगहूँ, यहाँ नहीं रखों, बॉम्बे लेगहूँ। चल बता। अरे जानू, अरे मोर बुलबुल, अरे मोर रानी, मोर जीवरा, माँ कसम कितना बम दिखत हस पगली। सुन ना रानी, ते मोर संग शादी करबे का? शादी करबे का? सच में करबे? आय मोर रानी, अउ सुन ना, काय? थोड़े कन चेहरा ल देखा ना।